नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। स्पैशल शो खड्डो-खड्ड च तुं'दा मता-मता स्वागत। ओ भाई, डोगरी मानता ध्याड़े पर जम्मू च ना इक बड्डा कार्यक्रम होया, होया बी शैल, प्रबंध बी बधिया, खाने पीने दा बी ठीक, मन्ने तरमन्ने दे लोक सद्दे, लीडर बी आए, तमाम शैह्रा दे लोक जेह्ड़े ओह् आए। पग्गां केह्ड़ियां पाइयां? एह् जेह्ड़ियां थल्लै दिक्खा दे ओ ना, एह् पग्ग, एह् मंत्रियें बी पोआई, होर बी लोकें गी पोआई। डोगरी पग्ग केह्? एह् दिक्खो हून थल्लै, एलजी साहब ने पाई दी डोगरी पग्ग, सीएम साहब ने पाई दी डोगरी पग्ग, जर्नलिस्टें ते मंत्रियें, एमएलए पाई दियां डोगरी पग्गां। एह् हियां डोगरी पग्गां। एह् दिक्खो, परशुराम सभा आह्लें बी पाई दियां एह् पग्गां। डोगरी पग्ग, डोगरी बिरसा इक अपना अच्छा पहनावा ऐ। फुम्मनू शुम्मनू लाइयै पग्गें दी बड़ी शोभा बनदी ऐ। पर उ'ऐ स्हाब ऐ, करनी अपनी ऐ, प्रोग्राम बी करो ते बाकी जनता ते डोगरी दा बिरसा बुरसा फिर खड्डो खड्ड।